राज्यर विभिन्न जिले में लगी रही अदिनिया वर्षा। केउठी कुआपथर तो आउ केउठी घड़घड़ी सह वर्षा पवन हेउछि। आज 4टी जिला को वर्षा पवन हेबार संभावना रही। भद्रक, मयूरभंज, केन्दुझर और बालेश्वर जिले में प्रबल वर्षा पवन होइपारे। एथिपाई एही 4 जिला को ऑरेंज अलर्ट जारी करिछि भुवनेश्वर आंचलिक पाणीपाग केन्द्र। एहा छड़ा उपकूल और आभ्यंतरीण ओडिशार विभिन्न स्थान रे भी वर्षार संभावना रही। पुरी, नयागढ़, अनुगुल, केन्द्रापड़ा, जाजपुर, ढेंकानाल आदि जिले में स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होइपारे। सेहिभଳି आसंताकाली 7 जिला को येलो अलर्ट जारी होइछि। एही जिलागुड़िक हेले मयूरभंज, केन्दुझर, बालेश्वर, भद्रक, ढेंकानाल, जाजपुर और केन्द्रापड़ा। 24 तारिख रे उत्तर ओडिशा रे वर्षार प्रभाव रहिबा नहीं आंचलिक पाणीपाग केन्द्र पूर्वानुमान करिछि। अन्यपटे अदिनिया वर्षा उजाड़ी देइछि चाषीर फसल। राज्यर अधिकांश जिले में तुहाकु तुहा वर्षा रे व्यापक फसल क्षयक्षति होइछि। एकर एकर जमी रे परिबा फसल नष्ट होइछि। एहाकु देखि मुंडरे हाथ देइछि चाषी। सुंदरगढ़, बिरसा ब्लॉक, सारुबाहाल और फुलझर अंचलर अनेक परिबा फसल नष्ट होइछि। चाष जमी रे पानी जमी रहिछि। नुआगां ब्लॉक गुंडरा गाँव में प्रबल कुआपथर माड़े व्यापक फसल नष्ट होइछि। केन्दुझर जिलार सदर ब्लॉक अंचल में वज्रपात और कुआपथर वर्षा बिलाती कोबी, कखारू भली व्यापक पनीपरिबा फसलर क्षयक्षति घटाइछि।